भैया, मोला एक बात पूछना रहिस गा। हाँ छोटे, पूछ ना यार। भैया, मोला ये समझ नहीं आय, टुरी मन इतना बटबट ले लिपस्टिक काबर लगा रथे? हाँ, मैं नहीं जानंव, ते बता। मोला तो अइसे लागथे भैया, वो टुरी मन बीड़ी पियत होही, ओंठ करिया रहत होही, तेला तोपे बर लगात होही। बीड़ी पीही साले, ओमन सिगरेट पीथे। सही करे, ओमन का करे भाई, उकरे पैसा जाथे, हाँ। तैहा धीरे धीरे मोर तीर आ, तैहा धीरे धीरे मोर तीर आ। आप मुझको ऐसी ऐसी लड़की समझ के रखे क्या? उल्लू गद्दर। हे रोगहा बेर्रा लबरा टुरा, तोर मुँह मा परी जाए कीरा रे। ए भाई, आ तो, आ तो, आ तो। अरे यार, चल जा। आना, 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 क्या आना? भग बे। ए दे, आना, आना। बेटा, मन में लड्डू फूटा। राजश्री धरे सको उठा। निपोर के। मइके जाएगी? जा निकल, अभी निकल और अपना जम्मो सामान को जोर के लेके जा। तेरा एक ठो कपड़ा लत्ता क्या, एक ठो चेंदरा भी नहीं बांचना चाहिए। छत्तीसगढ़िया रे मन अड़हेक। हेलो। हेलो। कैसे रे, मोर पैसा कब देबे रे? देख भैया, पहली तो ते नम्रता से बात कर। साले तोर वाट लग गे का बे, टूरी सन बात कराथा, तोर आइटम में कवई दी का? अबे साले, नम्रता मतलब विनम्रता पूर्वक। ले भाई, जल्दी दे दे बे यार। ऐसे बात करना साले, नम्रता कहाथंव, मर जा।